न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। विधानसभा चुनाव ल लेके प्रदेश कांग्रेस के दिग्गज नेता मंत्री रविंद्र चौबे भाजपा ऊपर निशाना साधत कहिस, ये दारी के चुनाव म भाजपा अगर दहाई के आंकड़ा भी छू ले, त उंखर बर होही बड़का जीत। मंत्री चौबे कहिस, चाणक्य अमित शाह के गणित होइस फेल। बिलासपुर म एयरपोर्ट के विस्तार बर राज्य सरकार ह सेना के जमीन वापसी के प्रक्रिया करिस पूरा। जमीन के एवज म रक्षा मंत्रालय ल 90 करोड़ रुपया दिहिस मुआवजा। 4C category म होही एयरपोर्ट के विकास। कलेक्टर ह एयरपोर्ट म चलत टर्मिनल बिल्डिंग के काम के लिहिस जायजा। प्रदेश भर के दैनिक वेतनभोगी कर्मचारी नियमितीकरण के मांग ल लेके सरकार के खिलाफ मोर्चा खोल 1 अगस्त ले करत हे अनिश्चितकालीन हड़ताल। कबीरधाम म भी दैनिक वेतनभोगी कर्मचारी के हड़ताल ले विभाग मन के कामकाज बुरा तरह ले होवत हे प्रभावित। प्रदेश म लगातार होवत बारिश ले उफान म हे छोटे बड़े नदी नाला। बिलासपुर के बिलासा देवी केवटीन एयरपोर्ट के रनवे म पानी भरे ले नई दिल्ली प्रयागराज के फ्लाइट करे गइस रद्द। महासमुंद के बेटी दिव्यांग ईश्वरी निषाद ह एशियन पैरा एथलेटिक्स खेल बर करिस क्वालीफाई। चीन म एशियन पैरा एथलेटिक्स म होइस सिलेक्ट। इंडिया बर गोल्ड लाए के इरादा ले मैदान म उतरही ईश्वरी। 22 अक्टूबर ले आयोजित होवइया एशियन पैरा एथलेटिक्स म लिही हिस्सा। गरियाबंद मैनपुर के ग्राम तेंदूछापर म परिजन के साथ जमीन म सोए मासूम चंद्रहास ल काटिस जहरीला सांप। समय म इलाज नइ मिले ले मासूम के होइस मौत। गांव म पक्का सड़क नइ होए ले बाइक म रख के शव ल लाइस परिजन। नारायणपुर के ओरछा थाना क्षेत्र रायनार म आपसी रंजिश के चलत दू लोगन मिल के एक युवक के करिन हत्या। प्लानिंग के तहत युवक ल घर के बाहिर बुला के कुल्हाड़ी ले वार कर उतारिन मौत के घाट। 4 दिन बाद पुलिस ह दूनों आरोपी ल करिस गिरफ्तार। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के नवागांव म कच्चा मकान के दीवार गिरे ले 10 साल के मासूम वर्षिका कंवर के होइस मौत। घर म खेलत बेरा भारी बारिश के चलत भरभरा के दीवार गिरे ले होइस हादसा। छत्तीसगढ़ के चार संभाग रायपुर, बिलासपुर, सरगुजा अउ दुर्ग म भारी बारिश के जारी करे गइस अलर्ट। लगातार होवत भारी बारिश ले कई जिला म खतरा के निशान ले ऊपर बहत हे नदी नाला। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के स्कूल म 2 दिन के अवकाश करे गइस घोषित। बिलासपुर एनटीपीसी सीपत म भारतीय अंगदान दिवस के करे गइस आयोजन। कार्यकारी निदेशक एन श्रीनिवास राव अउ प्रचालन एवं अनुरक्षण के मुख्य महाप्रबंधक रमानाथ पुजारी ह कर्मचारी मन ल दिलाइस शपथ। अंगदान कर दूसर के जीवन म खुशी लहुटाए बर करे गइस प्रेरित। एनटीपीसी सीएमओ भवनीत समन कहिस, अंगदान करके जरूरतमंद लोगन ल देवव जीवन दान। जनसंपर्क अधिकारी प्रवीण रंजन भारती ह उपस्थित सब्बो अधिकारी कर्मचारी मन के जताइस आभार। राहुल गांधी के भारत जोड़ो यात्रा के तर्ज म बिलासपुर जिला पंचायत सभापति राहुल सोनवानी के 5 अगस्त ले मस्तूरी जोड़ो यात्रा के होही शुरुआत, जेमा कांग्रेस के कई दिग्गज नेता होही शामिल। जोंधरा ले खोंधरा तक 80 किलोमीटर दू चरण म करे जाही पदयात्रा। भूपेश सरकार के जनकल्याणकारी योजना के राहुल करही बखान। बिहनिया 10 बजे जोंधरा के रामायण चौक ले रंगारंग कार्यक्रम के संग होही शुरुआत। पदयात्रा के शुरुआत म छत्तीसगढ़ पर्यटन मंडल अध्यक्ष अटल श्रीवास्तव होही शामिल। ज्यादा से ज्यादा कांग्रेसी मन ल शामिल होए के करे गए हे अपील। न्यूयॉर्क म डॉक्टरी सेवा देवत डॉक्टर लक्ष्मीधर दीवान ह माता श्रीमती सोहागा दीवान अउ पिता कुमारधर दीवान के स्मृति ल बनाइस यादगार। बिलासपुर सीपत प्राथमिक शाला देवरी के 220 लइकन मन ल प्रदान करिस टाई, बेल्ट अउ बैग। समाज सेवा के क्षेत्र म करे गए कार्य के सब्बो करथे सराहना। शिक्षिका सावित्री सेन बताइस, पहिली घलो डॉक्टर दीवान ह स्कूल ल कर चुके हे अन्य सहयोग। मौका म संकुल समन्वयक धर्मेंद्र गौरहा, उज्जैन राठौर समेत शिक्षक अउ लइकन मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।